नासिब वॾे वज़ीर सैयद बरादरी शाह चयो आहे त गुल प्लाज़ा साने खे सियासी मक़सदनि लाइ इस्तेमालु कयो पियो वञे। हाफ़िज़ नईम पहिरियां इलेक्शन में हिसो वठी खटे ॾेखारे हू जंहिंखे क़ाबिज़ टोलो चए पियो उहो अवाम जे वोटनि सां चूंडिजी आयो आहे। कराची में पोलियो ख़िलाफ़ मुहिम जे इफ़्तिताह बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर चयो आहे त हाणे शाहराह फैसल ऐं ॿियनि वॾनि रोडनि ते धरणो हणण न ॾींदासीं। अवां धरणा हणी सम्झो था त खटे वेंदा। गुज़िरियल ॾींहुं बि शाहराह फैसल 4 कलाकनि बंदि रहण करे अवाम खे परेशानी जो मुंहुं ॾिसणो पियो। सैयद बरादरी शाह वधीक चयो आहे त गुल प्लाज़ा साने जी अदालती जांच जो चए छॾियो आहे। 26 फौतियुनि जे वारसनि खे मुआवज़े जा चेक पहुचाया विया आहिनि। माण्हुनि जी ख़िदमत कयूं पिया, जिथे ज़रूरत हूंदी फ़ैसिला कंदासीं। ब्रेकिंग न्यूज़ अवां खे ॾियूं पिया। वॾे वज़ीर सैयद बरादरी शाह चयो आहे त गुल प्लाज़ा साने खे सियासी मक़सदनि लाइ इस्तेमालु कयो पियो वञे। हाफ़िज़ नईम पहिरियां इलेक्शन में हिसो वठी खटे ॾेखारे हू जंहिंखे क़ाबिज़ टोलो चए पियो उहो अवाम जे वोटनि सां चूंडिजी आयो आहे। कराची में पोलियो ख़िलाफ़ मुहिम जे इफ़्तिताह बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर चयो आहे त हाणे शाहराह फैसल ऐं ॿियनि वॾनि रोडनि ते धरणो हणण न ॾींदासीं। अवां धरणा हणी सम्झो था त खटे वेंदा। गुज़िरियल ॾींहुं बि शाहराह फैसल 4 कलाकनि ताईं बंदि रहण करे अवाम खे परेशानी जो मुंहुं ॾिसणो पियो। सैयद बरादरी शाह वधीक चयो आहे त गुल प्लाज़ा साने जी अदालती जांच जो चए छॾियो आहे। 26 फौतियुनि जे वारसनि खे मुआवज़े जा चेक पहुचाया विया आहिनि। माण्हुनि जी ख़िदमत कयूं पिया, जिथे ज़रूरत हूंदी फ़ैसिला कंदासीं।